हाय रै हे भगवान, पाप के आगे यो धर्म बिचारा डरेग्या क्यों? ओए और चीज ते इतनी चढ़गी, मनुष्य धर्म ते गिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे धर्म बिचारा डर गया क्यों? ओए और चीज ते इतनी चढ़गी, मनुष्य धर्म ते गिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे। बताया कि हे भगवान, पाप के आगे धर्म बिचारा डर गया क्यों? और चीज तो इतनी चढ़गी, मनुष्य कर्म से गिर गया क्यों? पहली बात में म्हारे बड़े बुजुर्ग ये कहते हैं कि बेटा, ये समाज में तीन चार चीज है, कोई आजमा लियो, किसे के भी काम नहीं आऊंगी। कौन कौन सी? छोटी बेली, खेत में गैली, दारू की थैली अर उन राम रहीम की चेली। सारी उम्र दुख देंगी। ये बताया, म्हारी माता बाहण जावे है बाबा कने संकट कटवाण नू, को बाबा संकट काटियो। वे बाबा आप जेल में पड़े मच्छर मारे, थारे कितना संकट काटेंगे। पहली बात में जो धर्म के ठेकेदार बने बैठे उनके बारे में कवि ने बहुत सुंदर बात लिखी, के लिखा कैसे? नेम धर्म मर्याद छोड़ के, नेम धर्म मर्याद छोड़ के, कौन दिशा इंसान चल्या? बाबा जी का चोला पहरा, बन के ने शैतान चल्या। घर की खांड किरकिरी लागे, चोरी का गुड़ खाण चल्या। मात पिता, मात पिता त घर में बैठे, बेटा गंगा नहाण चल्या। मात पिता त घर में बैठे, बेटा गंगा नहाण चल्या। लाकड़ तिरते देखे थे, मन्नै लाकड़ तिरते देखे थे, यो लोहा जल में तिर ग्या क्यों? हे भगवान, पाप के आगे धर्म बिचारा डर गया क्यों? और चीज तो इतनी चढ़गी, मनुष्य कर्म ते गिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे। Thank you. कली नंबर 2 में बताया, हमारे बड़े बुजुर्ग ये कहते हैं, बेटा, ये समाज में तीन चार चीज हैं, इनका कोई एतबार मत करना, बहुत बुरी हो है, किसे के भी काम नहीं आओगी। कौन कौन सी चीज बताई? पहली बात में कवि ने बताई कि हराम की कमाई किसे के भी काम नहीं आओगी। हराम की कमाई, भाजी ओड़ लुगाई, भाग्योड़ी लुगाई, पुलिस अर सिपाही, बुरा ना मानियो जी, आपने नहीं कहता। हराम की कमाई, भाजी ओड़ लुगाई, पुलिस और सिपाही, नेता, किसे के भी काम नहीं आओ, कोई आजमा लियो। आप देखते होंगे, ये जो नेता है नेता, इनका वोट पड़ने से पहले और ढाल का मुंह पाओगा, न्यू बिचारे से पाओगे सूधे सत हाथ जोड़े। पहले तो जिब गाम में वोट मांगण जाओगे, कोई मिल जाओ, सीधी पैरां में धोक, काका राम राम, चाचा राम राम, तेरे बालक का ध्यान राखिए। अरे एक बार जीत जाओ, फिर आगे गाड़ी, पीछे गाड़ी, आगे कमांडो, पीछे कमांडो, बीच में खुद आओगा धोला सफेद कुर्ता पजामा, चौड़े हाथ में न्यू चालता होगा, जो 2 दिन हो गए धार निकाले सीधा आ रहा है। और फिर आपने उससे कोई काम पड़ जाओ, उससे मिलण जाओगे, आगे संतरी खड़ा पाओगा, उससे बताओ जी फलाणे फलाणे गाम ते न्यू न्यू आ रहे हाँ, अर यो यो समस्या है। उसकी आंख्यां में सोई धुंधला जाएंगी, आंख पिछाणे कोनगा। फिर उसने बताओ जी फलाणे गाम में 1 लाख रुपए की माला घाली थी, फिर आड़ा हाथ लाओगा नहीं, कोई जान पिछाण नहीं। दूसरी बात में जो समाज के ठेकेदार बने बैठे, उनके बारे में के लिखा कवि ने, कैसे? ए भला। हाथ जोड़ के कहूँ प्रभु जी, हाथ जोड़ के कहूँ प्रभु जी, मेरी बात ना ओळी सै। और जीव बंधे मर्यादा में, मानव के ना डोली सै। पाप और पुण्य नै समझे फेर, क्यों सहम घाल रहा कोली सै। 70 दाग लगे काया में तेरी, फिर भी चादर धोळी सै। 70 दाग लगे काया, फिर भी चादर धोळी सै। और ये जो भाई खड़े हो रहे हैं, इनसे अनुरोध करूंगा, कुछ नहीं होया। एक भाई दारू पी रहा है, उसनै ये अपने प्रशासन साहब संभाल रहे हैं, आप खड़े होकर न्यू क्यों देख रहे हो? बैठ जाओ सभी, सभी से अनुरोध है, अपनी अपनी जगह बैठ जाओ, कुछ नहीं होया, कोई सांप ना लिकड़्या है, बैठ जाओ भाई, बैठ जा, हरी टी शर्ट, बैठो सारे, आइए। रागनी की अंतिम और आखिरी कली आपके बीच में सुनाऊंगा। और अगर आप ऐसे ही इधर उधर देखोगे जी, मेरा मनोबल सा टूटे, कृपया मेरी तरफ ध्यान रखो। और अगर रागनी आपको अच्छी लग रही हो, एक बार ताली बजा के हौसला बढ़ा दो जी। बहुत बहुत धन्यवाद। आखिरी कली आपके बीच में सुनाऊं, उससे पहले हमारे पुलिस प्रशासन हमारे बीच में बैठे हैं, हमारी रखवाली कर रहे हैं, इतना हौसला बढ़ा रहे हैं, इतना सहारा लगा रहे हैं। एक बार ताली बजाओ जोरदार पुलिस प्रशासन खातर। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन बुरा ना मानियो, हमारे हरियाणा राजस्थान में एक चुटकुला है आप ऊपर, आप अपने आप पर मत लेना, एक बुरा तो नहीं मानोगे? वो एक बार एक चोर पुलिस वालों ने पकड़ लिया। अब पकड़ के उसनै हवलदार थानेदार साहब के पास में लेकर आया, न्यू क साहब, इस चोर नै, हरामजादे नै चोरी करी है। बोले, अच्छा, चोरी करी है, इसको साले को नीचे बैठाओ। नीचे बैठा लिया, थानेदार साहब कुर्सी पे बैठ गए। अब थानेदार साहब हवलदार साहब तै बोले, न्यू के हवलदार, जितनी भी पेंडिंग केस की फाइल है, सारी लेकर आ। वो लेकर आया, बोला, इब इन्नै पढ़ के सुना। हवलदार साहब बोला, जी, एक की मोटरसाइकिल चोरी हो रही है। बोले, लिख दो इसके। बोला, जी, एक गांव में चोरी कर राखी है। बोले, लिख दो इसके। बोला, जी, एक आदमी रोड पर लूट राख्या है। बोला, लिख दो इसके। अब इतनी देर में थाने में जो लैंडलाइन फोन होता है, टन टन न्यू बाज्या करे हुआ, उस पर कॉल आ गया। हवलदार भाग के गया, फोन उठाया, फोन पर थानेदार नी थी। वा थानेदारनी न्यू बोली कि हवलदार साहब, अपने साहब से ये कह देना कि उनका लड़का होया है। हवलदार साहब बड़ा राजी होया, लड़का होया है, बड़ी खुशी की बात है। थानेदार साहब शाम नै पार्टी देवेगा, दारू दूरू बोतल बातल खुलेगी। राजी होकर आया, आके बोला, साहब, साहब, आपके छोरा होया है। अब वो चोर तले बैठा बैठा सुणै था, न्यू क यो भी मेरा ए लिख दो। आखिरी कली रागनी क्या दर्शाया? ओए सीधा रास्ता। सीधा रास्ता साफ पड़ा रे, सीधा रास्ता साफ पड़ा। बुद्धि बिना चले खच के। एक अच्छाई एक बुराई मिले आदम देह के मां फंस के। ज्ञान बिना, ज्ञान बिना वा खुले नहीं, जो मन पे गांठ लगी कस के। बोए जिसे, बोए जिसे काटने होंगे, रो के काट जाए हंस के। बोए जिसे काटने होंगे, रो के काट जाए हंस के। देवी दत्त कहे अगत की खातर, श्री देवी दत्त कहे अगत की खातर, तन राम भजे बिन सर गया क्यों? और चीज ते इतनी चढ़गी, मनुष्य कर्म ते गिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे धर्म बिचारा डर गया क्यों?